सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमितं कालदेशावधिव्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्तभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैसैरनभ्यर्थितानभिः अर्थान् कामानजस्रं विदर्शि परमानन्द सान्द्राङ्गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलपारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं चक्रवाणीं नमेलविशदि व्यर्थम् अर्थिव्रजोऽयं सूर्यस्पर्धिकिरीटमूर्ततिलगत् प्रोद्वासि फालान्धरं कारुण्याकुलनेत्रमात्रखसितोल्लासं सुरासापुडं घण्ट्योदन्मकरापकुण्डलयुगं कण्डोज्ज्वलत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यहारपडल श्रीवत्सदे प्रम्पजे केयूराङ्गदकङ्गणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीद श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गतगदा शङ्गारिपङ्गेरुकां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां नोतिं तव आर्तिचिरम् पठन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निवदिताः स्मरन्तो रूपं ते परतकथयन्तो गुणकथाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे गुरुचरणयुक्तं विरदसं भवक्षेत्रप्राप्तो करमभिजते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमदते पादतुलसी परिक्राणे ग्राणं श्रवणमभिदे चारुचरिते दशकम् 25 नरसिंहावतारम् स्तम्भे कट्टयदो हिरण्यकशिपो कर्णौ समाचूर्णयन् आकुर्न जगदण्डकुण्डकुहरो घोरस्तवाभूद्रव श्रुत्वायं किल दैत्यराजहृदये पूर्वं कदाप्यश्रुतं कम्बः कश्चन सम्भवादचलितोऽप्यम्बोजभूर्विष्टरात् दैत्ये दिक्षु विसृष्टचक्षुषी महासंरम्भिणी स्तम्भदः सम्भूतं न मृगात्मकं न मनुजाकारं बभुस्ते विभो किं भीषणमेतदवद्भुतं विधि द्युद्भ्रान्तचित्ते सुरे विस्फुजद्विलोकग्रामोररोम विकसश्वर्मा ध्वस्मा समाजृम्बदाः तप्तस्वर्णसवर्णकूर्णदतिरुकाक्षाकं सडाकेसर प्रोक्तः कम्बप्रनिकुम्भिदाम्बरमहो जीयातवेदं बभुः व्याप्तमहादरी सकमुखं खड्गोग्रवल्गं महाजिह्वा निर्गमदृश्यमानसुमगाधं त्रायुगोडामरम् उत्सर्पद्वलिभङ्गभीषणहनुं ह्रस्वस्तवीरस्तर ग्रीवं पीवरदोषस्तोद्गतदक क्रूरांशूरुलोल्बनम् व्योमोलङ्की खनाखनोपमकनप्रद्वान निर्धाविद स्पर्धालु प्रगरं नमामि भवद तन्नारसिंहं बभुः नूनं विष्णुरयं निहन्म्युमुमति भ्राम्यद्गदाभीषणं दैत्येन्द्रं समुपाद्रवन्दममृदुता द्रोर्भ्यां पृथुभ्याममुं वीरो निर्गदितोदखड्गफलकौ गृह्णन् विचित्रश्रमान् व्यावृण्वन् पुनरापपादभुवन ग्रासोद्यतं त्वामहो भ्राम्यन्दं दिदिजार्दमं पुनरपि प्रोगृह्य दोर्भ्यं जवात् द्वारे तोरुयुगे निपात्य नगरां यूत्काय वक्षो भुवि निर्बिन्दन्नदिगर्भनिर्भरगलब्धुराम्बाब्दुबोद्धोत्सवं पायं पायमुदैरयो बहुजगन् संहारि सिंहारवान् त्यक्त्वा तं पदमाशु रक्तलकरी सिक्तो न मद्वर्ष्मणि प्रोत्प्रत्यत्समस्तदैत्यपटलीं चाकाद्यमाने त्वयि भ्राम्यन् भूमिविगम्बिदाम्बुदिकुलं व्यालोलशैलोत्करं प्रोत्सर्पच्चरं चराचरमहो धूर्तामवस्थां ददौ तावन्मां सबपोकरालबभुषं क्रोक्रान्तमालादरं त्वां मध्ये समभिद्धरोषुमुषितं दुर्वारगुर्वारवम् अभ्येतुं न शशाक कोऽपि भुवने दूरे स्थिता भीरवः सर्वे शर्वविरिञ्जवासवमुखा प्रत्येकमस्कोशश भूयोऽप्यक्षधरोषधाम्नि भवति ब्रह्माज्ञया बालके प्रह्लादे पदयोर्नमत्यप्रभये कारुण्यवाराकुलः शान्तस्त्वं करमस्य मूर्ध्नि समदा स्तोत्रैरदौर्बायगः तस्या कामधियोऽपि ते निदवरं लोकाय चानुग्रहम् एवं नाडितरौद्रचेष्टद विभो श्रीतापयीयनीयाभिद श्रुत्यन्तस्फुटगीत सर्वमहिमन् अत्यन्तशुद्धाकृते तत्तादृङ्निखिलोत्तरं पुनरहो कस्त्वां परोलङ्घयत् प्रह्लादप्रियमे हे महृत्पुरपदे सर्वामया पाहि माम् दशकम् 26 गजेन्द्रमोक्षम् इन्द्रद्युम्नपाक्
पाण्ड्यकण्ड्याधिराजः त्वद्भक्तात्मा च तनाद्रदौ कदाचित् त्वत्साभायामग्नधीरालुलोके नैव गास्त्यं प्राप्तमादित्यकामम् कुम्भोद्भूतिसंवृतक्रोधवारः शब्दात्मा त्वं हस्तिभूयं भजेदि सत्त्वा तैनं प्रत्यगात्सोऽपि लेभे हस्तीन्द्रत्वं त्वत्स्मृतिव्यक्तिधान्यम् दुग्धाम्बोधैर्मध्यभाजित्रिकूटे क्रीडन् शैले यूदपायं वशाभिः सर्वान् जन्तूनत्यवर्तिष्ठशक्त्या त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः स्वेनस्तेम्ना दिव्यदेशत्वशक्त्या सोऽयं केदानः प्रजानन् कदाचित् शैलप्रान्ते कर्मदान्तसरस्यां यूदैः सार्धं त्वत्प्रणुन्योभिरेमे हुहुस्तावदेवलस्याभिशाभाग्राहीभूतस्थजले वर्तमानः जग्राहैन्यं हस्तिनं पाददेशे गेशान्त्यर्थं कीश्रान्तिदोषि स्वगानाम् त्वत्सेवाया वैभवान् दुर्निरोधं युध्यन्तं तं वत्सराणां सहस्रं प्राप्ते काले त्वत्पदैक्रान्त्यसिद्ध्यै नक्राक्रान्तं हस्तिवर्यं वदास्त्वम् आर्तिव्यक्तप्राक्तनजानभक्तिः शुण्डोक्षिप्तैः पुण्डरीकैः समर्चन् पूर्वाभ्यस्तं निर्विशेषात्मनिष्ठं स्तोत्रश्रेष्ठं सोऽन्वगादित्परात्मन् श्रुत्वा स्तोत्रं निर्गुणस्थं समस्तं ब्रह्मेशादेर्नाहमित्यप्रयादे सर्वात्मा त्वं भूरिकारुण्यवेगात् ताक्ष्यारूढप्रेक्षितो भूपुरस्तात् हस्तीन्द्रं तं हस्तपद्मेन धृत्वा चक्रेण त्वं नक्रपर्यं व्यधारिः गन्धर्वेऽस्मिन् मुक्तशापे सहस्ति त्वत्सारूप्यं प्राप्यते दीप्यते स्म एतद्धृत्यं त्वां च मां च प्रगेयोगाये सोऽयं भूयसे श्रेयसे स्यात् ईक्तु त्वैनं तेन सातं गतस्त्वं कृष्णं विष्णो पाहि वादालयेश सर्वत्र गोविन्दनाम सङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द